सावरिया हो कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि। प्रेम से शंकर भगवान की एगो भग भग अदिति जी जल लेके चलल बा तका मेन माइक उठाइए अब कहता कि बाबा ए बाबा कैसे आई रऊरी दुआरी पर ए बाबा जल लेके चलल बने पहलेजा घाट से तका मेन माइक उठा दीजिए। पहलेजा से निकलल बानी बाबा बड़ी दूर लाग रहा कैसे आई कि बाबा कैसे आई रऊरी दुआरी पे ऊंचे रे पहाड़ी पे बाबा कैसे आई रऊरी दुआरी पे ए बाबा कैसे आई रऊरी दुआरी पे ऊंचे रे दर्शन नहीं खेल बाबा कैसे कहत बाबा बड़ा मन से निकलल बानी आसरा खुश कर बाबा हमारा दर्शन देके खुश कर बाबा उदय भाई की तरफ से सब लोग की तरफ से प्यार आई भाई भक्त बाबा ए बाबा अरे कैसे आई हो ए बाबा कैसे आई रऊरी दुआरी पे ऊंचे रे पहाड़ी पे बाबा कैसे आई रऊरी
बोल बोल